ହଇରେ ସୁକ କିରେ କାମକୁ ଯିବୁନି କିରେ କିରେ ସମୟ ହେଲାଣି ଆସୁନୁ। ସାରି ଏ ସାରି ଆଲୋ ତୁ ଏଇଠି ବସିଛୁ? ତୁ କେତେ ଚଞ୍ଚଳ ଆଉ ଭାତ ରାନ୍ଧି ଶାଗ ବାଛୁଛୁ ଆଉ। ଆଲୋ ହବ ଆଉ କଣ, ଘରଟାରେ କେତେ ଏକୁଟିଆ ବସିବି, ତୋ ସହିତ ଦୁଃଖ ସୁଖ ହବା ପାଇଁ ଚାଲି ଆସିଲି। ପୁଅ ସେ ପରା ସକାଳୁ ସଞ୍ଜ ଯାଙ୍କେ ସେ ମାରୁଆଡି ପାଖରେ ପୁଅ କାମ କରୁଛି ପରା। ସବୁ ତ ଜାଣୁଛୁ ଆଉ। ବୋହୂ ମୋ ନାତିକି ନେଇକି ତା ବାପ ଘରକୁ ଯାଇଛି, ସପ୍ତାହକ ପରେ ସେ ଘରକୁ ଆସିବ। ଆଉ ଘରଟାରେ କେତେ ଏକୁଟିଆ ବସିବି କହିଲୁ, ତୋ ସହିତ ଗପ ସପ ହବା ପାଇଁ ଚାଲି ଆସିଲି। ହଁ ହଁ ସବୁବେଳେ ଆସିବି ହେଲା, ସବୁବେଳେ ଆସିବି। ଆଲୋ ସୁକ ନାହିଁ କି? ଆଚ୍ଛା କାମକୁ ଯାଇଛି, ଭଲ ଭଲ ଭଲ। ବିଚାରୀ ହତଭାଗଟା କୋଉ ଜନ୍ମରେ କି ପାପ କରିଥିଲା ଯେ ପିଲାଟି ବେଳୁ ବାପା ମାଙ୍କୁ ହରେଇଲା, ଶେଷରେ ମାମୁଁ ମାଇଁଙ୍କ ପାଖରେ ରହିଲା ଯେ ସେମାନେ ବି ପର କରିଦେଲେ। ସୁକଟାକୁ ହାତ ଧରି ବାହା ହେଇଥିଲା ଯେ ନିଆଁ ଲଗା ଦିନ ରାତି ନିଶା ଖାଇ କଳା କାଠ ପଡ଼ିଗଲାଣି। ଆଲୋ ଏ ସାରି ତୁ ତ ଏବେ ଆସିଗଲୁଣି, ତାର ଟିକେ ଭଲ ମନ୍ଦ ଦେଖେ। ତୁ ତାକୁ ଏମିତି ପ୍ରେମରେ ବାନ୍ଧି ରଖିବୁ ଯେ ନିଶାକୁ ଛାଡ଼ି ତତେ ଖୋଜିବ। ଲାଜେଇ ଯାଉଛି, ସବୁ ତ ଜାଣୁଛୁ ଆଉ ଏମିତି କିଆଁ କରୁଛୁ। ଆଲୋ ମୁଁ ଅସଲ କଥା ଭୁଲିଗଲି, ନେଲୁ ନେଲୁ ନେ। ଆଲୋ ଘରେ କେହି ନାହାନ୍ତି ମ, ପଚି ସଢ଼ି ନଷ୍ଟ ହେଇଯିବ କଣ, ତୁ ଖାଇଦେବୁ। ଆଲୋ କେତେ ଫୁଲେଇ ହଉଛୁ ମ, ନେ ତୁ ପରା ମୋ ଝିଅ, ମୁଁ କଣ ତତେ ପର ଭାବିଛି। ନେ ନେ ବା ନଉନୁ। ହଉ ତୋର ତ ରୋଷେଇବାସ ସରିଲାଣି, ମୁଁ ତ ପୁଣି ଫୁଟେଇଲେ ମୁଠେ ଖାଇବି। ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି ହେଲା।
उठा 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 दब सारी मत किसी टंका देलु टंका कोड खर्च हईला भाई कि ना कौन करी टंका कौन पैसा नहीं दरकार टंका मागिली तू मत पैसा को बढ़ाई दबु हेलो टंका दे काली सीना पैसा नहीं मुझे जाने घर भर जो डब्बा भर राणा गोटा कहीं खाऊ राणा गोटा खाइले मुझे खाली कत विश्वास कर जानी तू अरे अरे निशा तो मुंड किसी चढ़ी कहले पैसा नहीं आ निशा दे पारी मत ମୁଁ ତ ପଇସାଟା ନା ଏ ପଇସା ମୁଁ ଦେଇଦେବି ଏ କାମ ଗଲେ ପଇସା ଆଣିବିନି ତତେ ଦେଇ ଟିକେ ଆରେ ମାଇକି ନା ରାଣା ଖାଇଯାଉ ଖାଲି ରାଣା ଖାଇଯାଉ ଖାଲି ରାଣା ଖାଇଲେ କ'ଣ ହବ ରାଣା ଖାଇଲେ କ'ଣ ହବ ଆରେ ଟଙ୍କା ଯଦି ନାହିଁ ବାବା ହାତ ଧରି ଚାଲି ଆସିଲୁ କ'ଣ ମୋ ପିଠିରେ ବୁଝ ହବ ବୋଲି ମୁଁ ତ ମୋ ଦୁନିଆରେ ଥିଲି କାହିଁକି ସାରେ ମାଇକି ନା ମୋ ଜୀବ ସୁଖ ନଷ୍ଟ କରିଦେଲୁ पैसा नहीं एटा नहीं सट्टा नहीं पैसा मांगिला नहीं कौन टासी माइक कौन टासी माइक ना साना साना माइक ना जत्तले पैसा ले कानी मेले ही दउछ मुंडा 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 खराब कर दछ ना जत्तले मांगिला पैसा नहीं जत्तले पैसा मांगिला नहीं हां तेरे घरे रुचे रखते मांगिला कुछ नहीं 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 ना माइक नहीं ना खाली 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 नहीं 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 यस नहीं फटाफट सदी खाई होला नि होला नहीं नहीं निशा खाई है सुख दुख दुनिया रे तू बस संग सनिया भाई झाक सने हां तू केवल तू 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 अच्छो बोले ना मु आज टिके शांति रे निशाटा खाई पारले ए सांग अछि सांग सांग सहाय्य करियो मु तोर खोजि पारबे इरे इरे हे घर आसले तो निशा को एमती को गळलानी छाड़ मत छाड़ तू मत नहीं मु केमिति एका एका जाउ छ म घर को तू देख देख तू देख सने पड़िला तो ए तो काम ए ध तो काम संग सने आई सारे कोन हो नहीं मु तो न खोजि पा अच्छा अच्छा मु ठीक होजबे ना मु ठीक होजे र मु ठीक हो छड़े भिड़ी दे तू जाने बार मु ठीक अच्छा मु सुख बस क्या क्या पट्टी करे मो पर हो चल मो मो खुद गरज तो था
ପ୍ରବର୍ତ୍ତୀ କରି ସନ୍ଧ୍ୟାର ମୁଁ ରୋଜଗାର କରୁଛି ମତେ କହୁଛି ପଇସା ନାହିଁ ମାଗଣା ଦଉଛୁ ଖଟୁଛି ମର୍ଦ୍ଦ କାମ ମତେ ନାଇଁ କହିଲା ଅନେଲୁ ଅନେଲୁ ଏଇନା ଯଦି କିଛି କହିବ ଠିକ ଅଛି ଠିକ ଅଛି ମୁଁ ଠିକ ଅଛି ମତେ ନିଶ୍ଚୟ ତୁ କଣ ଦେଖୁଛୁ ସୁକ ମୁଁ ମତେ ଟିକେ ଶୋଷ କଲାଣି କାନ୍ଦି ଦେଲୁ ତୁ ମତେ ସାଙ୍ଗକୁ ତୁ ସେଇଠି ଠିଆ ଖୋଦ ମାଇକିନା ସକାଳ ଗଭର୍ଣ୍ଣର ସେ ତୋ ପାଇଁ ପାଣି ନେଇକି ଆସିବ ମୋ ସାଙ୍ଗ ପାଇଁ ପାଣି ନେଇକି ଆଇବ ସାରେ ସାରେ ମୋ ସନିଆ ପାଇଁ ଟିକେ ପାଣି ନେଇକି ଆଇଲୁ ଯାବା ସାରେ ଆଇକିନା ସାରେ ଘରେ ସବୁ ए सारी ए सारी हेलो तू कांतु तू कहीं
তোর ইচ্ছে সাহস তুমি সারিকে তুলবো কথা আছে সারি আরে আরে সারি সারি আরে তুই সারি দে যাব সারি যে হাত দেই দেইছি এ ভারি মু তো বেকটাকে কাটি দেবি ছাড় দেব সারি ছাড়ি তো কইছ মতে ছাড় সারি ছাড়ি দে সারি ছাড় সারি ছাড় মতে দাদা अबे तुम सारी की बंधुक आसु मत हाणी आइलु हे अबे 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 ताकू पचा से कहबो छला कोन कोन ताकू पचा से कहबो हे छला मो घरे बसी तुम सारी के छोइबो तोर साहस छाड़ी दियो एइटा को तोर जीवनटा म नै जिबी ए सोनिया ए सब कोन सत आई मु से सब किछि कोन आ तू केमते लोक हमको जाननु ए सोनिया ए जदी तोर भूल होईची तो भूल माग काई एमती करथु मु काई भूल करिबो अरे जदी किछि करिछु ताले भूल मागी दे ए सोनिया ए तोर कोन पिलाछि अछन नै से बेट कोन भाबिबे हां अरे भाई एमती कोन होउछु भूल माग सुको भूल माग माग कहूची आई मोर भूल जाईची हो हला चल आ छाड़ से कदा छाड़ चल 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 भूल तो मागिला चल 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 ए चल आज आज चल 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 छाड़ तो से सोनिया तो सेमती का पिला तुम काई दादर लागु चल छाड़ हला हला नहीं तो छाड़ बस ए देलु भाई को देलु येटा ने सुको ने छाड़ से कदा छाड़ भाई सुख ए नहीं ए छाड़ से कथा छाड़ नहीं लगे भल लागियो छाड़ से कथा छाड़ से गला कथा गला से कथा भाभी कोन लाभ अछि हौ नियो नियो प्रसाद टिके पाई जाओ सब ठीक हे जीव सब ठीक हेलो ए सारी जहाँ हवा कथा हो सारानी आ से कथा भाविला लाभ कौन कहलु सकाळु दी जन जाक किछि खाइना कल कौन दीटा खाईदेव अरे ए सुक निशा खाई नष्ट हो गलु नर सन्यार कौन एत साहस होता आज तोरी भूल सकाशे सारीर यही अवस्था है से निया लगा निशा खाई तू कौन पाउचु कहलु तोते कौन मिलुची तो शरीर को टिके देखे अरे सनियाटा केमितिका लोक ए गाँटा जाक कहे तू ता हाथ उठेचु अरे सी ते सहजरे छाड़देव मु पुणी शुणिया पाऊँ तू ताठार कर जाचु ता टंका शीघ्र सुझी दे ना तुमको शांति रे रखेदबनी तू कौन कहूँ हाँ मु तो टंका धारिची बोली तार सारी सागर इच्छा से कर हाँ मु तो टंका सुझी देवी अरे केमिति सुझीबु जहाँ तो रोजगार कलु सब तो निशा पानी रे खर्च कलु आ कोठू आणबु जे ता टंका सुझीबु अरे सुक गोटे कथा कहबी जदि मो कथा रखिबु ताहले मु कहबी सुन सारी की नहीं कि मास सहर को जाहारी आ सेठी मो पुत्र इटा भाटी रे काम करछि तमे जदि स्वामी स्त्री दी जन जाक खटीदेव ताहले सनिया पैसा सुझीदेव हैला
ता पैसा सुझी देला परे गाँ को आसी तमें शांति रे रहिबो। आलो ए शुणिलुटी है मु जाऊँ ए दिजन जाक खाइब आउ अभिमान करबनी है मु जाऊँ। अरे सुक सारिकी डाकी जा खाइब जा। खोकी माछ को चक्कर एठी अछंती यसो तू तू एठी थाला मु जाके देखे चक्कर आई के द भेटी आसे हला तू कर जीवन हैं एठी आइतु हैं भाई मूड खराब कर दिला रे भाई भाई
ସକାଳୁ ସକାଳୁ ଭିକାରୀ ଲୋକ ଆରେ ହେଇ ତମେ ସିନା ଗାଁ ଗଣ୍ଡାରେ ଭିକ ମାଗିବ ଇଟା ଭିତରେ ଭିକ ମାଗିଲେ କଣ ମିଳିବ ଇଟା ମିଳିବ ଭାଇ ମୁଁ ଭିକାରୀ ନୁହଁ ମ ଆଉ ମୁଁ ସୁକ ସୁକ ହଁ କୋଉ ସୁକ ବେ ଏ ଭାଇ ଏଠି ଚକରା ଭାଇ କିଏ କହୁନ ଭାଇ ଚକର ଭାଇକୁ ତୁ ଜାଣିନୁ ସହରକୁ ଖୋଜିବାକୁ ପଳେଇ ଆଇଛୁ ଏଡା ବଡ ସହର ତୁ ପାଇବୁ ମୁଁ ନିଜେ ଚକରା ତମେ ଚକରା ଭାଇ ହଁ ଆଧାର କାର୍ଡ ଭଲ ଦେଖିବୁ? ହେଲା ଆଉ। ନା ନା ଭାଇ ଭାଇ ଆଁ? ଆମକୁ ନା ଆଁ? ଖୁକି ମାଉସୀ ପଠେଇଛି ଖୁକି ମାଉସୀ ସେଟା କିଏ ବେ ଭରତପୁର ଯା ଓ ସେ ମୋ ବୁଢୀ ଖୁକି ବୁଢୀ ମାଉସୀ। ଆଇସେ ଆରେ ତା ଦେହ ଭଲ ନାହିଁ। ଭଲ ଅଛନ୍ତି ଓ ସେଇ କଥା କହିବୁ ବୋଲି ଭୁଲ ସେ ତୋଟା ହେଇଥିଲା ନା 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 ଆଉ କଣ ଏ ଭାଇ ଆଁ? ସେ ନା ଆମକୁ ପଠେଇଛନ୍ତି ତମେ ଏଠି ଗୋଟେ ମତେ କାମ ଦବ କାମ କରିବା ଆରେ ତୋର ଗାଡି ଷ୍ଟେରିଂ ବଙ୍କା ଅଛି ଗାଡି ସିଧା ଧରିବ ଚକରା ଭାଇ ପାରିବୁନି ତମେ ଜାଣିନ ହେ ମୋର ସିନା ଗୋଟେ ହାତ ସିନା ଛୋଟା ହଁ ହେଲେ ଏ ହାତରେ ଯେତିକି ବଳ ଅଛି ଏଠି ଯେତେ ସବୁ କାମ ମତେ ପରେ ଏକାନି ଅଣ୍ଟ ହଁ ବଢିଆ ବଢିଆ ଆରେ ତୋ ନାଁ ଟା କଣ କହିଲୁ ସୁକ ଆରେ ସୁକ ଏ ଯୋଉ ବାହାର ଯୋଉ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟେ ଠିଆ ହେଇଛି ସେ କିଏ କିରେ ତ ସମ୍ପର୍କୀୟ ସିଏ ହଁ। ସେ ବା ମୋ ସ୍ତ୍ରୀ କଣ ତାଙ୍କ ନାଁ ସାରି ସାରି ନାଇଁ ପୁରା କ୍ଷୀରି ଭଳିଆ ହେଇଛି ଏ ଶୁଣୁ ଏ ମୋର କହିବା କଥା ତାକୁ କାହିଁ ବାହାର ଠିଆ କରୁଛୁ ତା ଛଡା ତୋ ମୁହଁଟାକୁ ଦେଖି ଦେଖି ମୁଁ କେତେବେଳୁ ବୋର ହେଇଗଲା ନା ଭଲ ଭଲ ଭିତରକୁ ଡାକେ ସେ ଟିକେ ଆସୁ ତାପରେ କଥାବାର୍ତ୍ତା ହବ ନା ମୁଁ ଡାକି ଦଉଛି। ଯା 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 ସାରି ଏ ସାରି ସାରି ଏଇ ଏଇ ଯୋଉ ଚକରା ଭାଇ ନୁହଁ ସେ ବା ଏଇଠି ଅଛନ୍ତି ଦେଖାଗଲା ହଁ ଏ ଏ ଦେ ଆମେ ଡାକୁଛନ୍ତି ଚାଲ ଚାଲ ଏ ଚାଲ ଦୌଡ଼ ଛାଡ଼ ଚାଲ ଦେଖିଲେ କଣ হবে ଗୋଟେ ଗଲା ଆଉ ଦେଖାଗଲା ଭଲ ହେଲା ସାରି ସାରି ଆରେ ସୁକ ମୋ ମନ ଭାରି ଦୁଃଖରେ ଏ ମୋ କହିବା କଥା କଣ କି ଆକୁ ସତରେ ବାହା ହେଇଛୁ ନା ଜଡି ମନ୍ତ୍ର ନେଇ ଆଇଛୁ ଏ ଦେଖ କାହାକୁ କଣ ମିଳିଛି ଆରେ ସାରି ସତରେ ତ ଗଇତା ନା ଆଉ କିଏ ବା ହଁ ବା ଆରେ ସତରେ ତ ଗଇତାଟି ମଜା କରୁଛୁ ନା ଏଇ ଯୋଉ କହୁଛି ତ ହେ ଚକ୍ରାଇ ମୋ ସରି ନା କଥା କହିପାରେନି ପରା ବିଚାରି ଗୁଙ୍ଗି ନା ହଁ ହଁ ସୁକ ହେଇଗଲା କଣ କାମ ହେଇଗଲା ବୋଲି ଜାଣେ ତୋର ଟେରିଙ୍ଗି ବଙ୍କା ଗୋଡ ପୁରା ବଙ୍କା ସେ କଥା କହିପାରୁନି ଗୁଙ୍ଗି ତମକୁ ହ୍ୟାଣ୍ଡିକ୍ୟାପ୍ଟ ସାର୍ ରଖିଦେବେ ମତେ ଲାଗୁଛି ଭାଇ କାମଟା ମିଳିଯିବ ମଲା କିନ୍ତୁ ମୁଁ ଯାହା କହିବି ମାନିବ ସାରଙ୍କ ଆଗରେ ସବୁ ହଁ ହଁ ମାରିବ ଥରେ ଖାଲି ରହିଗଲା ବେଳେ ସଇଲା ସେଟଲ ହେଇଗଲୁ ପଇସା ପତ୍ର ପାଇବୁ ବୁଝିଲୁ ଏ ଶୁଣୁ ରହିଥା ମୁଁ ସାରଙ୍କ ସହିତ କଥା ହେଇଛି ତୁ ଆଉ ଟେନସନ ନବୁ ତୁ ଗୋଟେ କାମ କର ତୁ ସେଠି ବଇଥା ବାବୁ ଆସି ତ ଡାକିଦେବି ଆଉ ଏଇ ଶୁଣ ଚକରାଇ କହିଲେ ବାବୁ ଏଇନା ଆସିନାହାନ୍ତି ବାବୁ ଆସିଲେ ସେ ଆମକୁ ଡାକିବେ ଆଉ କଥା କରି କାମ ରଖିଦେବେ ହେଲା ଚାଲ ଆମେ ହଁ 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 ଚାଲ ଆମେ ସେଠି ବସିଥିବା ଚାଲ ହଁ ଚାଲ ହଁ ଚାଲ ଡାକିବେ ତ ଆସ ଆମେ ଏଠି ବସିଥିବା ସାରି ସବୁ ସାଇଜ କରି ଇଟା ରଖ ଗୋଟେ ଇଟା ଭାଙ୍ଗିଲେ ସାର ମୋ ପିଠୁ ଚମଡ଼ା ଛଡେଇଦେବେ ହଁ ବାବୁ ଆସନ୍ତୁ
दुख तो पळेला आउ कोन अरे दुख सॉरी तो नाटा कोन सुख दुख तेरे लागी रहू तो मु जानि पन तो नाटा कोन मु तो विषय बाबू को सब कथा हे जाई छी हैला आ मु कोन कहू की सार जहा कहबे सब सब हां मारे बुझि पाइले तो तो हां माल ना माल तू आ बाबू डाकु छन जल्दी जा बाबू नमस्कार करिया आस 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 बस बुझली सुख तो बेड़ा भला आज पड़े आइलु काली आइलु तू मत पाई न तमे हला पद्मिनी बस चढ़ी के मु कोराबुट पळै तमे गोटे अलगा काम आइछि ना जावा में ठीक समय से पहुंच आउ तू आइछु बेल ए चक्कर आइछंती आ आ एबे रात्रे गुरे ट्रैक्टर लोड भाला काली छुट्टी रे कहि दो समस्त को बन छगड़ छुट्टी काली मागुछो काम करो बाबू हां हला कोन हाथ लगी नहीं मु को कहउतली कि मु जो कहउतली कोन हे कोन कहउछु काम करिया नमस्कार तुम हाथ में आज्ञा काम करे ना स्टाफ भर्ती ये सुख सारी बे ये हैंडीकैप कौन काम करियो ए हैंडीकैप तो कोनी येती खाली कहि देलु तू कोन करू तो स्टीयरिंग की बंका हे एटा सिना रहि जाय छे एटा पुआच एटा कहूची बाघर बळ ता छळा ता बळ एठी नाही सेठी सेठी देखु नांदी आगे बाबू मुना 7 दिन बंद केंजर पड़ेबी साडे मोर काम तुम निजर कहले एठी केही नांदी निजर कहले मु मो निजर तेणु करी टिके रखि दियंतु तू जा करछु को आपण को कहि न थांती मोर जो माउसी अछि आमोरी गांव से आइचंती से मते एडिट हड़बड़ करचंती तारी कथा टे बुझिया पड़ो इमोशन कथा टे रखि दियंतु आज्ञा हो भल पिला गे जा करे त कर मत कहनी जा जा ए चल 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 सारा जी चल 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 हे लागे लगा सारे टिके कथा थिला ये टिके ये एते अटो आइचंती छुआ गुडा किछ खाई ना ठीक के खाई थांती ता छड़ा आमोर जो मशा रखी दउ नांदी मशा डे किन थांती ता छड़ा सप गोटे नाही सप गोटे किना टंका दीजर हबो की तो खर्च रे तो खर्च कर जा खातरा बगे देबी अरे जा जा कर आगे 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 ए जल्दी कर रे गाड़ी लागियो हला जल्दी करो ए जल्दी कर चलो ओ झुंटी कोन करिवो कोन हबो अच्छा झुंटी को पड़ियो पुए जाई कोन हबो माउसी की जय गलो पिलाटा हम कथा बुझिलानी कोन हबो आसा आसा तुको आ आ ए बड़ो तुम एपट रह घर दे दिली आउ टेंशन नहीं ओके सुनो तुम जाएगी भीतर बड़ कबाड़ दे देबो ए जगह बोलनो अरे तुम तो गाँव रु आइछ तू तो जानु तो मशा नहीं सप नहीं ता छड़ा तुम केतळ आइलन खाई नथिबो भाउज गोटे काम कर मु भी नहीं जाऊ सुख को बाजार तो आप सप गोटे किन देबी मशा बहुत होचंती मशा गोटे किन देबी हैला आज खाया पड़ देबी खाई दबो हैला बागे की रहइबो भीतर बड़ कबाड़ दबो ता छड़ा देखु बाबू के फैक्ट्री हैं रोड फैक्ट्री देखो तो बाबू को सब बड़ फैक्ट्री सब बड़ एक वर्षा दिन साप कंकड़ा बिछा पिछा बाघ बाल भी अच्छा व्यस्त होनी तेणु करी शोला बेले मुंड तले यही साइज रड रखिबो चारियार देख कई ना जति विपद रे पड़िबो ताल कई सुनिबेनी ना मु थेबी मु तो केउंझर पड़बी 7 दिन पई भाउज यदि सतर्क रहइबो यदि काहा को विश्वास नहीं रड रखी सोइबो एसुगा गोटे काम कर तू बाबू छाड़ दिया मो बाहर अपेक्षा करछि मार्केट में किने आनी गलु बाजा रहिला जाल म तणेबो ए चल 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 हां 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 हाला माउची भाउज को कबाड़ देबे भाउज भी कबाड़ दे दियो हां हां साप अछि आ आई ले ले आ हागो तकरे तमे ना भारी मजा यार तू कौन मो पर राखिଛୁ ମୁଁ କଣ ପଚାରୁଛି ପରା କହୁନୁ ତୁ ମୋ ଉପରେ ରାଗିଛୁ
मुह खोल सिना कहि पारनु मु कोन देखि पारुनी तो रागिजु बोली हेलो कहूनु कौन हाँ मोर पचार जुबरा तुम पर रागिनु हाँ खाली सिना मुहर खाली एमती ना कही दौचु तो मुह परा कहूँ तुम पर रागी पूरा नियाई तू भूले गला हेलो हेलो से सोनिया ताको तो हाणी दे था हेलो कौन हाँ अल पीबिनी अल अल मुंड कहीं छुईबी पी अल पीबिनी हाउ मु तो मुंड छुई कहूँ आदि ठा पीबिनी है खुशी हेलो अले तू कौन सत्तर मो पर रागिଛୁ हेलो सत्तर रागिनु सत्तर पर रागिनु तो सत्तर अल कौन हैं सारी सारी आई सारी এইটা আলো এইটা কুকুড়া মাংস খালি গন্ধ হচ্ছে নেলু নেলু পয়সা আর ମୋ ପାଖରେ ପଇସା କାଇଁ ମାଣି କେ ଦେଇଛି କହିଲୁ ବାବୁ ବାବୁ ଦେଇଛନ୍ତି ବାବୁ ନା भारी बढ़िया लोक हे से ना आम कथा सब जानी गोटी गोटी मत कहले बोले तू व्यस्त ना मो अच्छी ये सारी आम दुख गला ये देखुनु ये मत कहले एने माउस ने सारी की कहबू टिके रांधिबो हला बापू भी आइबे वा हो ए सारी सारी सुन सुन तो धइलु आगो ए सुन ए सारी बाबू ना आउ मत कहिजंती से खाली मते किछि पैसा देबे कौन तो गोटे कहले किस देवे आम कम कर सुझीदवा है सारी शुणी अल्प कले पूरी पड़ो बाबू जो पैसा मत देवे मुझे नहीं पूरी जी अनिलु समुद्र भितर टे बुड़वा तापर काले दर्शन करिया अभड़ा भी आनीदेवी ताकू खाइबू है तापर तो रागेबुनि तू डरनी सारी मु अच्छी है बुआ हेलो ए तू गोल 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 जा दिबा ढाळोनु जिनसटा रमले दड़ा खराब हो जीवन मो कौन लगुछु दे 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 खोले पारुन
दे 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 दे। କଟ କଣ୍ଢାଇଲ ଆଉ ଗୋଟେ ବନା ନା ତୁ ଯେମିତି ପିଉନଥିବୁ ଗାଁରେ ଗାଁରେ ସେସବୁ କାହିଁ ବଣା ବଣା ନା ନା ଢାଳ ସତ ଯାଉ ପିଇବେନି ନା ବାବୁ ସେ ଏଇ ଆମ ଗାଁରେ ଏଇସବୁ ଥରେ ପିଇକି ଗୋଟେ ଗୋଟେ ଗଣ୍ଡଗୋଳ ହେଇଥିଲା ଆଉ ଜାଣିଛୁ ବାବୁ ସେଇ ବା ଏ ପିଇକି ସବୁବେଳେ ଗୋଟେ ଭୁଲ ହେଲା ବୋଲି ସାରିର ମୋର ବା ଗାଁ ଛାଡ଼ିକି ଆଇଛୁ ସାରି ନା ବହୁତ ମନ ଦୁଃଖ କରୁଛି ମୁଁ ଏସବୁ ପିଉଛି ବୋଲି ପିଇବି ନା କି କଥା ଗାଁରେ କ'ଣ ହେଲା ହଉ ସେ ପଛ କଥା ଭୁଲିଯା ତୁମ ପାଖକୁ ଅଛି ପରା କାମ କରିବାକୁ ହଁ ବାବୁ ଯେ ସବୁ ଠିକ ହେଇଯିବ ଢାଳୁନୁ ନା ବାବୁ ସେ କଥା ନୁହେଁ ଯେ ମୁଁ ପିଇ ଦେଇଥାନ୍ତି ଯେ ଏଇ ସାରିଟା ନୁହେଁ କି ତା ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁକି ଗୋଟେ କଥା ଦେଇଦେଇଛି ଆଉ ସେ ଏବେ ପିଇବେନି ଆପଣ ପିଅନ୍ତୁ ଆରେ କଥାଟା ରହିଲା ଏଠି ଆଉ ହଁ ସ୍ତ୍ରୀ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ ବୋଲି ପିଇବୁନି ନା ବାବୁ ମୁଁ ତ ବାବୁଟେ ହଁ ବାବୁ ତ ସ୍ତ୍ରୀ ରାଣ ଦେଲା ବୋଲି ପିଇବୁନି ଆଜି ତ ବାବୁ ରାଣ ଦଉଛି ପିଇ ଆଉ ବାବୁ ବାବୁ ର ବାବୁ ନା ଟିକା ର ପିଇବୁ ନା ତୋର ସବୁ ସୁବିଧା ମୁଁ କରିବି ସେଇ ଭରସାରେ ତ ବାବୁ ଆମେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଦି ଜଣ ଏଠିକି ଆଇଛୁ ଫୁକି ମାଉସୀ ଚକ୍ରବାରେ ଚିହ୍ନା ତ ସେଇ ପଠେଇଦେଲେ ଆପଣ ଭାରି ଭଲ ଲୋକ ଆଉ ପକା ପିଲା ପରେ ଖାଇବୁ ନିଅନ୍ତୁ ଆପଣ ନିଅନ୍ତୁ ଆପଣ ତୁ ଆଗେ ଟେକିବୁ ତାପରେ ବାବୁ ଆକୁ ପିଇବୁ ଆପଣ ନିଅନ୍ତୁ ବାବୁ ଆପଣ ନେଲେନି ଆଉଟା ହଉ ନା ନା ବାବୁ ଆପଣ ନିଅନ୍ତୁ ନା ବାବୁ ଆପଣ ନା ସାରି ଯଦି ପୁଣି ଜାଣିବ ନା ଏ ପୁଣି ନା ନା ବାବୁ କହିବେନି ହଉ ପିଇ ଆପଣ ନଉନାହାନ୍ତି ବାବୁ ଆପଣ ନିଅନ୍ତୁ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ କହୁଛି ସାରି ମୁଁ ନା ଆଉ କେବେ ପିଇବିନି ମୁଁ ତ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ କହୁଛି ସାରି ମୁଁ ନା ଆଉ କେବେ ପିଇବିନି ମୁଁ ତ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ କହୁଛି ସାରି ମୁଁ ନା ଆଉ କେବେ ପିଇବିନି ସାରି ସାରି ବଢ଼ିଲା ସାରି
सारी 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 ଆସୁଛି ବଢ଼ିଆ ଡରୁଛୁ ମତେ ଡରୁଛୁ ଏ ଶୁଣବା ଏ ସୁଖ ସାଙ୍ଗ ହେବେ କିଛି ସମୟ ଭିତରେ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ହେଇଗଲା ତୁ କ'ଣ ଆପା ଭାବ ଜାଣିଦେବୁ ନା ଡରୁଛୁ ଭାଉଜ ସେ ସୁଖ କାହିଁ ବାହାରିଲ କହିଲ ସେ କ'ଣ ତମ ପେଟକୁ ଜମା ଦେଇପାରିବେ ନା ଶାଢ଼ୀ ଖଣ୍ଡେ ପିନ୍ଧିବାକୁ ଦେଇପାରିବ ମୁଁ ସାହାଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି ଦାଦାର କରିବି
सारी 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 तू ठीक कर तू सारी तू से सब बाबू को गाड़ी दे तू ठीक कर तू सारी तू सारी सारी तोर के चेन तो सारी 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 हमें ना बैठे रही वाली सारी एटे ना एटे लोक मैंने कहीं भल नुहति सारी समस्ते कर ए बाबूटा को तू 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 ठीक कर तू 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 ठीक कर हणी देइछु सड़क हणी देइछु को हणी देइछु अरे अरे सारी तते तते अब गाक नहीं पड़े सारी के सारी सत्ता को सारी अच्छा हमें गाड़ी ठेव चल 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 पड़े बा चल सारी अरे उठ सारी पड़े बा सारी सारी रागिचो तू मत क्षमा कलुनि रे सारी तू मत क्षमा कलुनि रे सारी क्षमा कलुनि रे सारी तू सारी सारी तू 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 मत क्षमा कलुनि सारी तू मत क्षमा कलुनि तू तू मत केमिति क्षमा करिबुनी मु भी देखिबी तू मत क्षमा करिबु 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 सारी सारी हरी देइछु सड़ा से बाबू को हरी देइछु सड़ा से बाबू को हरी देइछु ठीक करछु सड़ा सारी की छोड़ी वो सड़ा सारी को तो